हेलो। अरे जाएंगे, जाएंगे, काहे घबरा रहे हो? बात कराऊं का? तभी ठीक है। म कतका सुग्घर दिखत हावे गा। जय जोहार संगवारी हो, मैं आए रहे हूँ यहाँ कौशल्या माता मंदिर। यहाँ पे अउ शूटिंग चलत हवे, कहे जाए तो गाना के एल्बम के शूटिंग चलत हे। पीछे साइड में है मंदिर है, मंदिर वाला जो गाना है, तो एक बार आप मन ला बैकग्राउंड में करके दिखाहूँ का का सिस्टम है, कैसे कैसे हवे तेला और कहाँ कहाँ आथे, कहाँ कहाँ जथे। क्या बोला तूने? तो अभी ये मेरा शूटिंग के पूरा सेटअप चलत हे। ऐसा नहीं, अब काफ़ी चीज़ हमन ला देखे बर मिलही, काफ़ी कुछ सीखे बर मिलही, बहुत कुछ है, है ना। तो अभी हमन ला पता चलिस हे, का का पता चलिस हे, आप मन ला वीडियो में देखे बर मिलही आगे। और त जैसन तैसन हमन करके वीडियो बनात हन। और ये वाला कैमरा में शूट होत हे DSLR में, और यहाँ बॉक्स लगे और तरफ आर्टिस्ट मन भी है, एहू तरफ भी आर्टिस्ट मन, एहू तरफ भी आर्टिस्ट मन है, और पूरा आर्टिस्ट है, आर्टिस्ट मन है भाई। हाँ, त संगवारी हो एती एल्बम में जो कास्ट है, आप मन ला देखे बर मिलही एल्बम मन में। ते मन आप मन देख सकत हव, हमन के चैनल में आए हावे, तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में कतका सुग्घर दिखत हावे गा। अउ ओ डहन ला देखत हव, ओ भाई साहब ला तैयार करत हावे मेकअप आर्टिस्ट मन। मेकअप आर्टिस्ट कथे का जी? हाँ, मेकअप, ड्रेसिंग, ड्रेसिंग। ड्रेसिंग कथे ना, त संगवारी हो ओला ड्रेसिंग कथे। हे प्रभु, ये क्या हुआ? आंखों में पानी आ गया। संगवारी हो भाई, बड़ा खुशी के बात है कहे जाए तो। आप मन कमेंट करहू कि मैं हर बात करे आए रहूँ यहाँ डायरेक्टर साहब करा, और डायरेक्टर साहब करा बात करे के बाद अभी अभी एक ठन बात पता चलिस हे, का चीज हमें बताओ, का बतावा तो भाई। पिक्चर में काम करने वाला है सोनू भैया। दिल से। अरे तो ऐसे का कैंग्रेचुलेशन करत हो? का संगवारी हो, बधाई देथे, एड़हन ला देखाओ, इहू मन ला लेगहूँ, काबर भाई, श्रोतागण हे सब कोई, त बिना सपोर्ट और प्यार के तो कोई आगू नहीं जाए, है ना? हमन अभी, हाँ, हमन धरौला बस खेलत हन ए बेरा, ठीक है। बने रहिए ब्लॉग में, और वो देखो उधर कैसे चल रहा है ब्लॉग। और तरह तरह के छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्रीज में नया नया कलाकार मन सो आप मन ला बात करात हूँ, परिचय करात हूँ, नवा नवा चीज आप मन ला देखे बर मिलथे हमर वीडियो में। त ये रहिस हे संगवारी हो छोटे से शूटिंग के लोकेशन, जे जगह में कौशल्या माता मंदिर में मैं आए रहे हूँ, यहाँ शूटिंग होइस हे। अभी शूटिंग भी चलत हवे, पूरा तो नहीं दिखा सकूँ मैं, हाँ, पूरा शूटिंग होए के बाद आप मन ला यूट्यूब चैनल में देखे बर मिलही ये मन के, है ना। तो चलो आप मन से मिलथन जी तड़फड़ कोई अच्छा से लोकेशन में, है ना। और बात बात तो हो गए हे। हाँ, त गाड़ी हा एती ओती भागत हे संगवारी हो, देख सकत हो। त आप मन ला मिलथन नवा नवा शूट, नवा नवा लोकेशन में।